जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, आज बात करबो छत्तीसगढ़ के बेहतरीन अउ लोकप्रिय बांसुरी वादक गोपी देवांगन जी के बारे म। कांतिकार्तिक यादव अउ केदार यादव जी के साथ इंकर जोड़ी बहुत ही अच्छा गाना बनाथे। त आज जानबो कि कइसे ओमन अपन करियर के शुरुआत करिस, कहाँ के हरय अउ इंकर करियर के साथ-साथ आंतरिक जीवन के बारे म भी जाने के कोशिश करबो। त शुरू करथन। ओपी देवांगन जी के पूरा नाम हे ओम प्रकाश देवांगन अउ जब एमन अपन कॉलेज लाइफ म रिहिस हे त इंकर संगी संगवारी एमन ला ओपी देवांगन बोलय अउ वहीं से इंकर नाम ओपी देवांगन पड़ गे। अउ ओपी देवांगन नाम से एमन यूट्यूब चैनल भी बनाए हे, जेमा एमन ह कांतिकार्तिक यादव अउ केदार यादव जी के साथ को क्रिएशन नाम से यूट्यूब टीम भी चलाथे। को क्रिएशन के पूरा नाम हे के से कांतिकार्तिक यादव, ओ से ओपी देवांगन अउ के से केदार यादव। इंकर करियर के शुरुआत तो बचपन से ही हो गे रिहिस। एमन ला अपन कला अपन पिताजी से ही मिले हे अउ कहे जाए तो अनुवांशिक हे। एमन के पहली गीत जो फ्लूट कवर में मशहूर होइस हे वो रिहिस जे ह 5 साल पहली यूट्यूब म अपलोड करे गे रिहिस। एमन बांसुरी वादन के साथ गाना मन में भी म्यूजिक देथे, जेमा हे अउ इंकर ज्यादातर गाना बहुत ही फेमस होए हे, जेमा हे ये तो रिहिस इंकर करियर के बात। आंतरिक जीवन के बात करबो त इंकर जन्म 26 अप्रैल 1993 में अचानकपुर भाटापारा, जिला राजनांदगांव म होइस हे, जो जिला मुख्यालय से नेशनल हाईवे से लगे 8 किलोमीटर के दूरी म हे। अउ अभी एमन वहीं रहिथे। एमन बांसुरी वादन के साथ-साथ गिटार अउ कीबोर्ड भी प्ले कर लेथे। इंकर ओपी देवांगन नाम से यूट्यूब चैनल हे, जेमा 5.27 लाख सब्सक्राइबर हे। त संगी हो, ए रिहिस ओपी देवांगन जी के बारे म। त संगी हो, वीडियो पसंद आइस होही त वीडियो ला लाइक अउ शेयर कर दू अउ संगे संग हमर ए चैनल ला सब्सक्राइब करके नोटिफिकेशन ला ऑन कर दू, ताकि जब नया वीडियो डालन त आप मन ला वीडियो जल्दी मिल जाए। त जय जोहार, जय।